उपाय बा हमरा ला घर जाए तनी बताई चल जाए यही लग बगल में नदिया में हां आ केकरा खूब पियर का माटी उधगले से अपना मुंह में लभेर ली हो हां आ चल जाए घर के पिछुआरे हां आ जाके दू गो टाटी के बांध काट दी आ फरका के ओए मुड़ी ढुका दियो आ दे के ढुक जा देखी लोगी पंचे पंचे का कहले बने लोगी यहां के कह दो कंपनी के कंपनी होश में यहां का कंपनी के मालिक हई कोहा तनी चल रहे चारो में केकरा माटी निकल रे पियर का बोर मुंह लगा लिए ओनहरिया रात बटले बाद चल लिए घर के पिछुआरे दू गो टाटी के बांध धीरे से काट दिए आ सट में ना मुड़ी ढुका दिए भाई हो जदी बांध काट के मुड़ी ढुकावतानी मेहरारू बुझी की झबरा हवा कुकुरे हो तब तब पुनिया कौन दी हटिया मेहरारू कह के जाई और उपाय बाटे माने मेहरारू को लगते ओ गना जाइबो तने से घर माइले जा हां गरम सब लोग परिवार वाले देखे जे केहू चा में केहू जाने ना हां इतर लगा पैसा बाकी ना हां गरम आंगना में जाके आ मेहरारू के गोड़ पर खड़े गिर जाइए मौगी की जाई जा खड़े गिर जाए गोड़ पर माफ कर दी रे तनी नवई के आओ ना रे मेहरारू बबली प्रणाम करतानी जिए नाती तार पोता बोलो हटो हटो ना तो हमरा मौगी के भाई ना हो गलो आओ तर पिटवा का दी हमनी ए जेकरा लगे तू कई बेहे लोग लगे इलो हमर सार लागे लागो ना लुको हो जाए मर छोटा मार दे जो मार अपना मेहरारू को हम के ना बोले भाग जो मार मार मुआव काट जो तरफ आज हम अपना मेहरारू के मुआ दे हां हाय पांच को लइकन के काट दे है ना ये तो लड़का बैठल बालू एम्बर जो मुरिया ने चल तो बड़ा गरम बालू तो जौन अंगुरिया है ना हिया कइले ह तनी है ना हिया करबे है ना कोनी जो कचू मरे काढ़ी दे हटी लोगी आज तोरा के ऊ मार मार दे हां जे करबे वही बरस यार में तब से बेचैन होला जवान अब एक बरस जबले नाच होई तबले वस्ती रही हो आ घर जाके बाबू आ चोकर के गठरी बांध के आ तवा पर धोदा के सेदी हो तब जाके आराम होई भाई हो हां घबराइला के बात नहीं खे बिहाने रुपया मिली एकर बहिन 300 अच्छा ऐसन का सटो बाकी 300 के नीचे ऊपर हेलबे अच्छा भाई रुपया मिली 300 बाकी रात भर सरवा पीट के घाई कर देले भाई यो 5 रात बोलवन घाट पर पिटैला के मारे आवाज ध लेले बा का करबो हैं मालिक का बोल अच्छा ये मालिक का बोल ई बताई कि रवा पोटिया में पिलियो बड़ी सका हमरा पटिया में पीली नहीं किस हां हमरा पटिया में छोटे छोटे लइका बड़े से बड़का गांव में 5 गो रोह नाच 5 गो रोह नाच बा सब नाच में घूमिए में देखे के लइका एगो केहू में ना मिली ना मिली है तो
इहे नाच बजे में खाली लइके बाड़े से हां लइके बाड़े से पुरानिया केहू नहीं खे नहीं खे तू जना पुरानिया रहले एक जना गाय भाई मुड़िया में केसिया न रहे ठेको बजाओ तो देखले रहल उहा के तो पूछे में मर गनी हथुआ हमरा कोरले में इन कड़ी कड़ी मोछियाली मोट ब्यास जी रहलन राजा बनत तो सचहु बुझास की राजा हूं हां उहा के तो गोपालगंज मर गनी गोरखपुर हमरा ले जाते में बाबू हने ध्यान दे हो गल बाबू हैं दोनों पुरानिया गइलो बाकी सिखा के गइलो बाबू रे झगड़ा में ना वटियस तो हपक के दांत कटियस तो इशारा पाछे के बाती खा ले सो लइकन के हड्डिया ला पीस दे देब त खइयस ना बलवन घाट पकड़ी के हड्डिया ले दिया रे तो कुचात रहे बुदगर चाहि ना एकनी के चाहि नरो आ जिंदगी भर नरम खइले बारे सो ए जे ए रे ई बताई हां बड़ा ढेर दिन के बाद आइल बानी हां आम रे के दिखा लेके आइल बानी दादा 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 रे तोरा खातिर एगो बाणी किनले रहनी जा बा ए नाती तू नहीं ए हरिया रे पता बाणी लइका खेलेला सब कह दे तते कह दी बुझ गई बाणी लइका नाती खेलेला तनी गई तो गाँव का चल जा चल पर दिमाग काम करत बाना पहले अगर दिमाग फ्रेश कर हां हां पहले फ्रेश करे अगर दिमाग पहले फ्रेश करो अरे सुत नहीं सुत देला कि घर से बथानी में अरे है पियो मुन मरलबा अरे सुत नहीं सुत देला कि घर से बथानी में अरे है पियो मुन मरलबा मार जाए अरे है पियो मुन मरलबा होई चलली जवानी में पियो मुन मरलबा होई चलली जवानी में बथानी में पिया मम्मू ना मरले बा चढ़ली जवानी में पिया मम्मू ना मरले बा होई चढ़ली संगई भइले कामना अभिले न भइले हमरा गोदी में के लामना संगई बिया भइले कामना अभिले न भइले हमरा गोदी में के लामना बथानी में पिया मुना मरले बाई चलली जवानी में पिया मुना मरले बाई चलली जवानी में पिया मुना मरले बाई चलली। अच्छा भैया नाच खत्म हो गई रोवा लोगिन जाई लोग 4 बजे ये लगौले हां बीच में रिटर्वर ना होई ई फिल्म ना में इंटरवल ना होला 8 बजे शुरू होला 4 बजे बंद होला बड़ा सारे हथियार बड़ा सरी अच्छा भैया ये फिल्म सुनिए आशा भोसले जी की आवाज में ये नु
आशा भोसले फिल्म हुई हाँ कि आशा भोसले जी के आवाज में गाना गाओ के चाहता रह हाँ गाना गाए हां गाओ टाइम लला 2 मिनट के आधा घंटा ले रे गई आगे निमन से गई गाओ जल्दी अरे लाली लालियो थावा से आबर से लालो लोया को लाले यही गीतिया हवे ई गीतिया गायो खातिर इंडिया के मशहूर गायक आशा जी है नु उनका यही बिहारे में आवे के पड़ल यही बिहारे में रहे के पड़ल बिहार में रहे के पड़ो बिहारी भोजपुरी भाषा सीखे के पड़ल सीखे के पड़ो चले सिखली ना भाषा नु तले गौली ना अच्छा मालिक हाथ जोड़ के कहो तनी ये पंच के सामने बताई जे कौना भाव में गा के गईली अच्छा झलक दिखलाए तने कि लाली लाली मोटे वासे बरसे लाला लैया हो कि रस चूला हो कि रस चूला जैसे आमा के मुझे से रस चूला हो कि रस चूला जैसे आमा के मुझे से रस चूला हो कि रस चूला अरे मोती बोला बोलिया हो जियो जियो अरे सुन मोर राजा हो राजा जुएला तो हर मीठी मीठी बोली करे जो जुएला ओ करे जा जुएला हर मीठी मीठी बोली करे जो जुएला करे जो जुएला तो हर मीठी मीठी बोली करे जा जुएला करे जो जुएला तो हर मीठी मीठी बोली ई करे काय बगले बगले अच्छा ये बतलावो तू पार्टी बनौले बड़ा हमरा के साफा मौगाइए दे माने हतना लोग देखत तारे तोरा के मौगावत नहीं कि सिखावत नहीं ये मर्द तू सिखावत रह हम ऊपर आ लगौले बानी आ तू नीचे धा लगावत रह बेसुर नाचत रहले ह त तोर लोई में कमरिया हिलावत रहनी कमरिया हिलावत रह कि सरौ हमर मन तो ए बाबू कहतो तो चल चढ़वे पर चल चलती भाई चवे में ले तेही गावत तेही बजाव अच्छा भैया 12 घंटा के रात होला आ तनी तनी में 12 घंटा में तनी तनी भरत भैया से कोनी जे भरत भैया जाता रह बड़का गांव के बाजारे तो सूत के किनी हो दुकानी बजा जल्दा सूत के कपड़ा किनाला आके सूती के कपड़ा किनाला हमरा के कुछ कहला का ना तारा भाई के कहनी है अच्छा हो भाई के यार सरवा मारला के मारे भाई वो चुतर फुला देला बड़ा सो अब 27 तारीख ले साटा बाल लगता है 28 ले जहां दूगो फेल मरनी को चुमर निकल जाई बाना दू दिन समाज नहीं के 17 18 समाज नहीं के धावल धावल गइले तो हटते थे केहू तेली भाई बैठल उठ के लागले तोर कामवा बांध भाई हो ऐसन हमरा के साड़ी कीन देले खूब अगर आले तो गइले मौगी के ब्लाउज कीने हमरा के साड़ी तो ऐसन हमरा के साड़ी कीन देले तो मुसहरी ढापी ले तो भोरे उगार हो जाला आ जो भोरे ढापी ले तो मुसहरी उगार हो जाला माने ई हमरा बिना लगा में दोष बा आगे पहिरे वाला में दोष बा और केंगा पहिरी तारा पहिरे के ढंगे नहीं खे ई सड़िया ले लो आ चल जा कम से कम जे 60 वर्ष के पुरनिया हो हने आवा उमा का धान ना मारब त निमन लागी एकल होइगे था मारो जाला डफ होते जे 60 वर्ष के पुरनिया होखे ओकरा लगे ई सड़िया लेके चल जा आ कहियो अब पैसा ले लो बाद में शुक्रिया आ ले लो फिर दे दिया मिठाई खा हां
ए लड़का का बराबर हमर नातिन बा का करी बाबू ए भाई लो यही बेरा रह दे लो भाई लौड़ा किन नाचे में रहत कैसे देखल उतना रुपया ले ले बनी के किन ले भरत के हम बिकाहू लगन अभी कहबा ना तारे के पूछिए हट जाब तो बाबू आय कम से कम 60 वर्ष के पुरानिया जो होखे ओकरा लगे चल जा आई सड़िया दे दी कहे कि ये जी तनी है पहिरा दे हम के धीरे धीरे पहिरावल चालू करे माने ओका पहिरा दे तनी टाइम लागी हां बाकी बुझ ले बाबू कहीं लौकी ना भर दे पहिरा दे मुहा के चल भाई रविंदर बैकिंग कर अरे मोटा पिया मोटा किए भाई अरे होय पकड़ी बिया हो कमजोर आ होय छोटा की धान ना कटाई काहे आ होय छोटा की धान ना कटाई आहा लोही के बिया लरकोर छोटा की धान ना कटाई हालही के दिया लरकोर छोटकी से धान न कटाई हालही के दिया लरकोर छोटकी से धान न कटाई मोटा बिया मोटा किए भाई पकड़ी बिया हो कमजोर मोटा बिया मोटा की भाई पकड़ी बिया हो कमजोर छोटा की धान में कटाई हालही के बिया लरकोर हालही के बिया लरकोर हालही के बिया लरकोर अच्छा भैया अगुताए के बात नहीं के ई भरत जी के पार्टी हो 8 गो चौकी 12 गो बांस आ तब देखी भारत सारे के नाम बड़ा हमारी इज्जत बारे बाबू 8 गो जौविया के तो स्टेजवा लगा देबो हाँ लाइन से सब आदमी खड़ा होए त हट जाई हाँ 12 गो बासवा का होई आ 12 गो बांसवा के काम बा जे तारा घर मुआ जाइलो खोर जाई खचड़ा कहूं